सब सही बड़ा खाली मम्मी मम्मी माई माई पहले बड़ा भाई पापा कहां गेले का के बा हां बोली जब नीचे गइल बानी तो सबके झुमावे के बा। अच्छा अजय की मौसा एगो दोसर बात करे अरे माता बहन हम यही बला मुआला ए रुक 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 अंजन हमारे माता बहन जो भी डांस दीदी, करना दीदी। चाहते हैं खड़ा होकर डांस कर सकते हैं। ना ना बैठ के डांस कभी होला बैठ के डांस ना होला। हाँ खड़े होके होला थोड़ी डांस लिखे करावे के कम से कम ताली बजाइए आप लोग पीछे वाले सब लोग दीदी दीदी बहन छोट छोट बहन बड़ी सन हाथ उठाओ सब। इस भोलेनाथ के मां पार्वती जी के गीत पे जो मेरी बहन ताली नहीं बजाएगी कल उसको भाभी से झगड़ा हो जाएगा। हम सब सुन लो ऐसा क्रिया धरा दे इकिरी बिकिरी सोन के टिकरी जवन हमर बहन ताली ना धरा दी क्रिया आई गे माई। अब देखा आगे कुछ भाभी लोग बैठल बैला हमनी के कुछ कहते नहीं खान हम लजात बानी। तोरे के कहता नहीं भाभी सुन ला तोरे क्रिया धरा दे हम तार देवर बातें न मन पति तो मानते नहीं खान देवरो न मन परेशान हो जी बुझो समझ लो अरे मौसी केने बिया मौसी ते बजाओ कोगो पतो बड़ी खाली ताली बजावे में बिया नाचे में बिया नहीं। के गो पतो बड़ी सर एगो बक बक हम बिया कली अपन में ररुआ के तोरे भी रख दे हम देगो हो जी मैडम के बिरिया छोड़ा तो मौसी के सेवा करे पड़ी ना। मालूम बा हमार जना से बिया ठीक भइल बानू अगर गरम पूरा हम साथ रहतिया टेंशन ना ले छोड़ लिया एक गली में बिया कराए। कैसे कि हम यही बलानु वाला के तना पे कईनी है सभे हमके समझैला से ना समझ पैनी है ताली हम यही बलानु वाला के तना पे कईनी है सभे हमके समझैला से ना समझ पैनी है। अरे तजानी नहीं हर स्वामी आँख लाल करी ले कहे जटया अपन खोल के जटया अपन खोल के काहे लटकैले बाड़ी काहे लटकैले बाड़ी गौरा अपन लोल के गौरा अपन लोल के दानिया सफानिया पी याद हमके खोल के दानिया सफानिया पी या अंजनी भी आया भैया ए जे गीत के भाव लागल मास्टर जी कैसे लागल है अल्लाह खिंचा ला गीत के भाव लागल एगो अम्मा जी रही हिल के लेखा मौसी लेखा भाड़ा भक देलसी मौसी का भखलस भाड़ा के हे माई हे दुर्गा माई ए साल में अगर हमार नाती एगो जगह हवा नाती हो जाए कि ना तो हम मैहर जाके चुनरी चढ़ाई भाड़ा भक देली सुन ली हलो नहीं हर जौना देवता के भाड़ा भखे के चाहिए उनकर भाड़ा उतार देवे के चाहिए ना तो बड़ी दिक्कत होला जिसे छोटू छलिया के नाम पर ले आइली वाली 100 रुपया देवे के तो दे दे हम ना तो लेके जाई आ पूरा पर्स में गिर जाई जन्म रखे अपने पैसा बा हां ऐसे जेकर जौना भगवान के भाड़ा भक देखा मुंह से निकलला बे पैसा नहीं खी मतलब कहनी है हम बात अब देखो तो कहला पैसा निकाल लगा तो तू लोग के बोलता नहीं ऐसे दे दे लो चलो ठीक अब तहरा और पैसा में बढ़ोतरी होके चल ये का लेकिन भाड़ा भखली है 2 बरस हो गई नाती के जाटा हते हते हो गई गोदी में खेलावा तरी कहत का हमर बाबू आ हमर नाती ओहो पतो हो जा चावल बिनत रही चावल बिनत रही हल्का घूंघट टन ले रही अपना सास के देखली है कि हमारा बेटा के खिलावा तरी फटाक से हाथ धो के खींच हटी हटी होने हटी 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 हमारा बेटा के मत खिलाई याद बा कुछ हो रहा कोनो बात याद बा रहा ए हमर बाबू ए हमर चुमा तनी कावे से आ भाड़ा भखले बन जलियात बा
कलिया कि सुनी ए साल अगर ना जाई मई हर तो हम चल जाए नहीं हर अपना माई के साथ टिकट कटा के माई के दरबार हम चल जाए जी मई हर। अच्छा हेलो हेलो जब नैहर से जाई तरा उरे शिकायत होई कि बतावा एक ससुरा वाला कैसन बाड़न सन भाड़ा हो जा भखाइल नैहर से मैहर लोग जाई लेकिन प्यार से कलसिया भाव लागल कैसे हो बाबू कि हमरो के मैहर अरे घुमा दइया ना सुनबो हमके फर्नीचर का समझ में हमर बतिया के ध्यान ना देना रे वतन को क दिन से कहत तनी के घुमाई ना घुमावत तनी ना कुछ कहत ना टिकट कटावत तनी बताई कि हमरो के मैहर अरे घुमा दिए देवी जी से दर्शन करा दिए देवी जी से दर्शन करा दिए हमरो के मैहर हमरो के मैहर घुमा दिए सुनत नहीं तनी को समझ में आवत खाली हंसता नहीं कि हमरो के मैहर अरे घुमा दिए देवी जी से दर्शन करा दिए ताली बजा ताली ए दीदी माई कृपा से भइले गोदी में लाला नाती तोहर खेला तारे घरवा आंगनवा माई कृपा से भइले माई कृपा से भइले गोदी में लाला नाती तोहर खेला तारे घरवा आंगना ए अंजनी भैया बड़ी देर नीचे रागोनी कैसे गीत के भाव लगले मास्टर दोसर गीत एगो आई जगह पूरा करम अरे त चुनरिया ले आई हा चुनरिया ले आई हा चुनरिया ले आई हा अरे पटना से ये सोइया चुनरिया ले आई हा राजा बजरिया से ये सोइया चुनरिया ले आई हा तनी जाए दे जाए मंच धीरे धीरे आज ये छोटू भाई ए जैसे अरे तो चुनरिया ले आई हा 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 ले आई पटना से ये सोइया चुनरिया ले आई पटना से ये सोइया चुनरिया ले आई वाह अरे आरा से ये सोइया साइड हो जाइए आने दीजिए आने दीजिएगा थोड़ा साइड हो जाएगा भैया आने दीजिए उनको हाजीपुर से ले आई हा केला के खवा दिया छोटू भैया आ जाइए ऊपर में
साइड हो जाइए भैया, आगे से साइड हो जाइए, स्टेज पे आने दीजिए। अरे जोड़ा नरियरवा है पटना से मंगाई। बैठो भैया। देवरू के भेज के हम नरियर मंगाई। नाना दो से पटना से काला सा मंगाई। चुनरिया ले ले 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 आरा से सोइया चुनरिया ले ले आरा से सोइया चुनरिया ले ले कहाँ से? दीघा घर से गंगा जी के जलावा मंगाई। यह दीघा घाट अंजनी भैया सब चीज के समय पर अच्छा लगेला। समय पर का कहल बा? सूरज के रोशनी अच्छा जाड़ा के महीना में बढ़िया लगेला, गर्मी में बड़ी खराब लगेला। बहुत गर्म। वही तरह बाढ़ आई रहे तो गंगा जी के सब लोग का गंगा जी का कहनी सब लोग को डुबा देनी। अब नवरात्र आइल बा तो पानी लेवे के फेरा मेरा सब लोग कैसे ऐसे गीत के भाव लगे। भाव में आवो बा। अरे दीघा घर से गंगा जी के पानिया मंगाई। बाबा से कही के हम पाठ करवाई। बांस घर से गंगा जी के पानिया मंगाई। बाभानु से कही के हम बाभानु से कही के हम पाठ करवाई। अरे तो चुनरिया ले ले आई हो, चुनरिया ले ले आई हो, चुनरिया ले ले आई, चुनरिया ले ले आई हो, चुनरिया ले ले आई हो, चुनरिया ले ले आई। आरा से सोइया चुनरिया ले ले